भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। इहे भारत के ऐसन तिरंगा जेकर दुनिया में चर्चा रहेला। इहे भारत के ऐसन तिरंगा जेकर दुनिया में चर्चा रहेला। उजर हरिहर केसरिया तिरंगा तीनों रंगों में लहरल करेला। उजर हरिहर केसरिया तिरंगा तीनों रंगों में लहरल करेला। इसको बापू ने दिल से सवारा, नेहरू बापू ने दिल से सवारा। नेहरू चाचा ने जय हिंद पुकारा। ये भारत के ऐसन तिरंगा जेकर दुनिया में चर्चा रहेला। जय हिंद, जय भारत।